बल्लू भैया, कुछ नौकरी के बारे में बतात रहे तैं। देख भाई राजू, ट्रैफिक पुलिस के नौकरी चाहिए त 8 लाख रुपया लगही, ओकर से एक पैसा कम नहीं होवय। अउ ये काम ला मैं बस करवा सकत हूँ। अउ बाकी ठगों से सावधान, हमारी कोई दूसरी ब्रांच नहीं है, बेरोजगारी बहुत है। 8 लाख? ये तो बहुत ज्यादा है बल्लू भैया। अबे जी छुट्टा, अतेक जी छुट्टाई काबर देखावत हस? 8 लाख कोई बड़े रकम नो है। अउ ये नौकरी में ना 8 लाख तो एके साल में वसूल हो जाही यार। एक साल में वसूल हो जाही? कैसे? का मंद बुद्धि प्राणी आदमी हस यार तैं यार, तभी निपोर के तैं पेपर फेल हो गे रहे। अरे भाई, ये नौकरी लगे के बाद ना फुल वसूली करबे ना, ट्रक, कार, बाइक वाला मन रोक रोक के ना लाइसेंस पूछबे, अउ ना नहीं होही ना त खोपची में सीधा 500 रुपया अंदर। अउ कभू लाइसेंस धरे रही त? लाइसेंस धरे रही ना त गाड़ी के आरसी पूछ लेबे, नहीं पाबे त खोपची में 500 रुपया अंदर। बेरोजगारी बहुत है। अच्छा, कभू आरसी धरे रही त? भारी नकारात्मक टूरा हस तैं यार। अरे मान ले गाड़ी के लाइसेंस, आरसी वारसी सब धरे आदमी हा, तभो ले तो एक ठो ब्रह्मास्त्र बाँचे है ना, वो तो पक्का कोकरो करा नहीं रहे। हाँ, का चीज? Pollution certificate. PUC? हाँ, ये तो 90% गाड़ी वाला मन नहीं बनवावे। खोपची में 500 रुपया अंदर। बल्लू भैया, लेकिन मोर बाबू कथे कि घूस लेना पाप है, नदी किनारे सांप है, वही तेरा बाप है। का सही में वही तोर बाप है? अरे यार, मजाको नहीं समझस तैं तो यार। महू मजाक करत हों रे जकजकहा टूरा, बेरोजगारी बहुत है। लेकिन बल्लू भैया, पैसा दे के बाद पक्का नौकरी लग जाही ना? कैसे बात करथस? त पूरा गांव में कोकरो करा जाके पूछ ले, ये बल्लू एजेंट कोन है? लइका लइका तक तोर मोर बारे में बता दिही। मोला सब काबर जानथे? काबर कि मंत्री मोर कका है, मोर बात वो कभू नहीं टाले। तोला भरोसा नहीं त अभी बात करवाओं का? रुक, बात करवात हूँ। हाँ, हाँ, हाँ कका, पाँव परत हूँ। कैसे कका, आजकल मोर ये गाँव तरफ तैं सड़क वड़क में ध्यान नहीं देवत हस, पूरा जर्जर हो गए। यहाँ गाँव के मन हाँसत हे मोला, कहत हे तोर कका कुछु काम नहीं करत हे। का? सीधा फोर लेन बनवात हस? अरे वाह कका, बढ़िया है, बढ़िया है। हाँ, हाँ, ठीक है, ओके कका, ठीक है, ठीक है, हाँ, रखत हँव, हाँ, हाँ, पाँव परत हँव कका, बाय, हाँ कका, ओके, ओके। देखे बे छोटू। कहाँ देखे हो, ना सुने हो, तैं तो मोले बात ही नहीं करवाए। देख यार छोटू, तोला अगर मोर पर भरोसा है ना, तभे स्कीम पैसा लगा, नहीं तो स्कीम तोर बर नो है, तैं जा। वैसे भी नया ग्राहक मैं खोज लूहूँ, बेरोजगारी बहुत है। हवय भरोसा बल्लू भैया, हवय। मैं 8 लाख के इंतजाम करत हँव, तैं मोर सीट बुक करवा के रख। सीट बुक कर दो ना। हाँ, कर दे। पापा, सुन तो। हाँ, बोल बेटा। मोला ना एक झन बल्लू भैया के बारे में पता चले हवय, जेन पैसा लेके नौकरी लगवाथे। ऐसे का? हाँ। ले तो तुरंत फोन लगा तो, बात करो मैं। हाँ जी बल्लू, बेरोजगारी वाले? हाँ, हाँ, बोलत हँव। आप मन कौन? मैं अशोक बोलत हँव। मोर लड़का हर शिक्षक भर्ती के पेपर दिलाए हे। पेपर तो अच्छा गे हे, पर ओकर चयन होही कि नहीं, ये असमंजस में हँव मैं। मैं समझ गया हूँ, आप मन के लड़का मोर भाई समान हे अउ आप मन मोर पिताजी समान हो। मैं अभी आपके घर आके तुरंत ना आपके सब शंका के समाधान कर देवत हूँ। ठीक है, आवत हूँ। देख कका, 5 लाख रुपया दे अउ लइका के नौकरी सुनिश्चित कर ले। 5 लाख तो मैं दे दिहूँ, पर नौकरी तो पक्का है ना? लागत है तोला मोर ऊपर भरोसा नहीं होथे कका। अरे विभागीय मंत्री है ना, तेन मोर सग्गे ममा होथे ममा। तोला विश्वास नहीं होथे ना, अभी मैं ओकर से बात करात हूँ, रुक, रुक तो। हाँ ममा, हाँ, हाँ, खुशी रहा जी, खुशी रहा। पा लागी कहत हे। कैसे ममा आजकल घर वर नहीं आवत हे जी? अम्मा चिंता करत रहिसे, कहत रहिसे, मोर भाई ह जब से मंत्री बने हे, बेचारा के खाए पिए के सहूर नहीं है, कहत रहिसे। हैं? कब? इतवार के? हाँ, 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 ठीक है, ठीक है, अम्मा ल बता दूँ मैं, हाँ, हाँ। ये इतवार के ममा ह घर आहूँ कहत हे, वही दिन ए बाबू के नौकरी के पूरा सेटिंग मैं करवा दूँ। ठीक है? ठीक है बाबू। बाबू, बाबू, कहाँ हस गा? बाबू, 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 एक झन आदमी मोर नौकरी लगवा दूँ कहत रहिसे। नौकरी कोनो चना मुर्रा है का बे, जो तुरंत लगवा दिही? अरे बाबू, बहुत पहुँचे हुए आदमी है, मंत्री ओखर कका होथे, मोरेच आगू म बात करिस हे, 8 लाख रुपया देबे त तुरंत नौकरी लगवा दूं कहे हे। 8 लाख? बाबू संभल, संभल बाबू, संभल, संभल बाबू। 8 लाख, इतना भारी रकम तोला कहाँ ले दूहूं बे? बाबू देख ना, जुगाड़ उगाड़ कर ना, मोर कैरियर के सवाल है, मोर भविष्य बन जाही गा। ठीक है, गौटिया करा चलथन, ओकर से उधार मांग के देखथिन। चल गौटिया करा पैसा के जुगाड़ हो जाए। चल आजा, आजा। गौटिया हवय का? हाँ रामफल, बता कैसे आना होइस? मालिक, मोला पैसा के बहुत जरूरत हे, उधार देबे का? नइ हे मोर पास अभी। बाबू। रुक ना यार, तैं बहुत जल्दी घबरा जथस। मालिक, तैं बहुत महान अस, तैं गौटिया अस, तैं बड़े अंतर्यामी अस, तैं स्वामी अस, तैं देव मानव अस। मैं तो कहिथंव तैं पुरुष ही नहीं, महापुरुष अस, महापुरुष। गजब, बता कतका उधार चाहिए? देखे, आजकल चापलूसी के जमाना हे, चापलूसी में सब काम बन जथे। मालिक, 8 लाख रुपए चाहिए। 8 लाख? लेकिन ये तो बहुत बड़े रकम आय। अतका मैं तोला उधार तो दे देहां, लेकिन मकान खेत गिरवी रखे पड़ही। का? मकान खेत गिरवी रखे ल पड़ही? नहीं गौंटिया, अइसे नहीं कर सकंव। मोर पुरखा मन के जमीन आय, गिरवी नहीं रख सकंव। पितर मन गारी दिहीं। बाबू, तैं पैसा वापस करे के टेंशन झन ले, मैं तो एक साल में वापस कर दूहूं। त कइसे वापस करबे बे? अरे वो मोर ऊपर छोड़ दे ना, तैं 8 लाख रुपए के इंतजाम कर। ठीक हे मालिक, मैं अपन मकान खेत गिरवी रखे बर तैयार हंव। रामफल, लेकिन तैं एक बात बता, अतका पैसा करबे का? दरअसल मालिक, एक झिन आदमी ह मोर बेटा के नौकरी लगाए बर 8 लाख रुपए कमीशन मांगत हे, ओकरे मैं जुगाड़ करत हंव। का? कमीशन? कइसे रे राजू, कोन मांगत हे कमीशन? बल्लू भैया करके हवय कका, शहर म रहिथे, अउ विभागीय मंत्री हे ना, ओखर सग्गे कका आय कहिथे। सबसे पहली बात तो नौकरी के प्रक्रिया होथे, ए कइसे डायरेक्ट लगवा सकत हे? अउ विभागीय मंत्री तो। अब जौन भी रहे मालिक, मोर बेटा के जिंदगी बन जही, आप मन उधार दे देवा, एक साल म मोर बेटा ह पूरा पैसा ल वापिस कर दिही। ठीक हे, ले जा पैसा। कहाँ हे रे तोर बल्लू, दिखत नहीं हे? रुक ना, फोन लगात हंव। हाँ बल्लू भैया, कहाँ हस? ए दे आगे छोटू। ए दे आगे। अउ गा कका, का हाल चाल गा? बस गा, चलत हे। चलत हे तेन अब दौड़ही सीधा। त खाली मिठाई के इंतजाम कर, काबर कि तोर बेटा के नौकरी लगने वाला हे। एक हाथ में पैसा हे तो दूसरा हाथ में नौकरी ले। बेरोजगारी बहुत हे। वो सब तो ठीक हे गा, लेकिन हमर गौंटिया थोड़किन तोर से बात करना चाहत हे। हाँ गौंटिया, बताओ, काकर नौकरी लगवाना है? यहाँ चपरासी से लेकर आईएएस तक बनाए जाते हैं। बेरोजगारी बहुत है, हमारी कोई दूसरी ब्रांच नहीं। कइसे रे बल्लू, तैं ये बता, कोन मंत्री तोर कका आय? कइसे? बता ना जी। मंत्री भनेसर ह मोर कका आय। अच्छा, मंत्री भनेसर के तो ना कोई छोटे भाई हे, ना कोई बड़े भाई हे, त तोर कका कइसे होगे? का? भाई नहीं है? अरे गौंटिया, तैं समझे नहीं कका, वो का है ना, कका बड़ा वाले अइसे भाई वाई हे, तेकर तरफ से कका होथे। अच्छा, मंत्री भनेसर के बाप के भी कोई भाई नहीं है, वो तो खुद अकलौता है, त कका बड़ा कहाँ ले आगे जी? मारा रे। ये कोनो तरीका होथे का मारे के? अइसे कोनो मारथे का? अपन दारी जेती पाय तेती मारिस हे। ये सरकार ला सिस्टम बनाना चाहिए, हैं? जेती मारना है तेती मारो, जेती नहीं मारना है तेती काबर मारथे? अउ मार खाबे, धन सच्चाई बताबे? मत मार, मत मार, बतात हंव, बतात हंव, झन मार, बतात हंव, मार झन, बतात हंव, बतात हंव। कोनो मंत्री संत्री मन मोर कका ममा नो हे, वो तो बेरोजगार मन ल फंसाए बर ना, मैं जानबूझ के ओमन ल अपन कका ममा अइसे कहिके बता देथंव, अउ जानबूझ के ना फर्जी फोन में अइसने बात कर लेथंव कोकरो भी करा। बेरोजगारी बहुत हे। अउ कई झन कहिथे ओकर नौकरी लगवाए हस, उमन के ल कइसे लगवाए हस? वही तो मोर कमाई के ट्रिक आय। काय टूरी टूरन परीक्षा दिलाए रहिथे, लेकिन उमन ल खुद शंका रहिथे, पेपर निकाल पाबो कि नहीं निकाल पाबो कहिके। त मैं का करथंव जाने, मैं कहिथंव कि मैं ना तुमन ल पास करवा दूहूं, पैसा देवा अइसे कहिके, पैसा ले लेथंव। उमन अपन किस्मत से मान ले पास होगे ना, त मैं कहिथंव मैं पास करवाए हंव कहिके। अउ मान ले फेल होगे ना, त कहि देथंव मंत्री तोर काम नहीं करवाइस, पैसा खा दिस कहि देथंव। अउ जेन टूरी टूरा मन के नौकरी लग जाथे ना, उमन ल लगथे पैसा खवा के नौकरी लगे हे अइसे कहिके। बेरोजगारी बहुत हे। समझे रे राजू अब? समझ गेंव गौंटिया। गौटिया, अब मैं जाऊँ घर? नहीं, रुक, तोर बर तो स्पेशल गाड़ी मंगाए हंव, आवत हे डग्गा अभी। हैं? हाय रे।